तो संगवारी हो, राम राम अउ जय जोहार। मैं अब्बड़ के पारत हूँ तुमन ला गोहार, कम से कम मोर चैनल ला सब्सक्राइब तो कर दे करो यार। तो आशा करत हूँ संगवारी हो कि आप जम्मो संगवारी मन स्वस्थ हो, मस्त हो, आपके जीवन ह खुशहाल होही। अउ संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा अउ झारा झारा अउ नंगत अकन बधाई संगवारी हो। तो आज हरे हरेली तिहार, जइसे कि जानत हो आप सबो झन मन थंबनेल ला देखे हो, बिल्कुल समझ गए हो। तो आज हरेली तिहार है संगवारी, तो हरेली तिहार के हमन तैयारी चालू कर दे हन। अभी मस्त नहा वहा के फ्रेश हो गए हन, बढ़िया नहा धो के। ओकर बाद हमन ह ये दे रापा ला अउ गैती वगैरह ला मैं धो के एक जगह रखे हन, जिन जगह हमन पूजा करथन। मैं दिखात हूँ, हमन ये दे रखे हन, देख सकत हो संगवारी, ये दे ऐसे हवय, ये गैती मन ला रखे हूँ, रापा वगैरह हवय अउ आरी वगैरह हवय, बउसला वगैरह मन ला मैं एक जगह रखे हूँ। पूजा यही मेर करथन हमन ह। अउ ओती हमर हीरोइन ह काय काय बना, चल देखात हूँ संगवारी हो तुमन ला। ये हमर भतीजिन यहू तैयार हो गए हवय आज। जय जोहार कहि दे। जय जोहार संगवारी हो कहि दे ना रे। तो चलो संगवारी, ये दे नारियल वारियल भी हमन नीच रहन। ये दे नारियल तोड़बो आज पूजा उजा करके। जय जोहार संगवारी हो। हैप्पी हरेली कहि दे। हैप्पी हरेली। हरेली तिहार के बिक्कट अकन बधाई कहि दे। हरेली तिहार के बिक्कट बधाई। कहि दे ना जी। हैप्पी हरेली कहि दे। हैप्पी हरेली। एती देख के एती। हैप्पी हरेली। हाँ, ठीक, ठीक, ठीक। ये एती बनत, काय काय बनात हस जी? पूड़ी, भुजिया। ए रे, ए रे, संगवारी हो दिखात हूँ। ये जोरदार फूले हे जी। इसमें फूलथे मस्त, एक नंबर। ऐसे? हाँ। लेकिन बनैया गाल ह चेपटे हे। जय जोहार कहि हमर संगवारी मन ला। जय जोहार संगवारी हो। अउ हरेली तिहार के बहुत अकन बधाई। जेन जेन ला खाना होही संगवारी हो, हमर घर आ जाओ। ए दे गरम गरम मस्त पूरी रोटी बने हवय। अब ए दे गुलगुला भजिया भी बनने वाला है। लौंग डाले हच का जी एमा? लौंग नो है, इलायची। अच्छा, इलायची। हाँ। इलायची डाले हच, अउ का डाले हच ओमा? इलायची डाले हव, सौंफ डाले हव, शक्कर डाले हव। हाँ। हाँ। अउ? गेहूं आटा डाले हव, पानी डाले हव। हाँ, वो तो गेहूं आटा के बनथे। हाँ। अउ नहाए धन बिना नहाए बनात हस? नहाते हो। बाबू काय कहा थे? काय कहा थे बाबू? जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, कहा संगवारी हो। एमन ह एक ठो मोबाइल रखे हे, जेमा नेटवर्क वगैरह नहीं रहा, तो वो मोबाइल में एमन ह वीडियो बनाथे, वो कहिथे, "जय जोहार संगवारा हो", ऐसे ही कहात रहिथे, है ना जी? अन्नू के मोबाइल में। हाँ। अउ कुछ कुछ बताए मन ला। काय बताओ? तुमन काय काय बनात हो कि कुछ नहीं? हाँ, तुमन काय काय बनात हो संगवारी हो, कमेंट करके बताओ। हाँ। जल्दी से आओ। एकदम काला काला आवत हे। नहीं, बढ़िया आवत हे। बढ़िया आवत हे, एकदम हीरोइन बरोबर दिखत हते हैं। हाँ। ये बड़ी अच्छी बात कही आप। देखा, हर रोटी बढ़िया फूलत संगवारी, मस्त हे। वैसने मसल मसल के साने हो त कैसे? ऐसे? त? अच्छा सानबे त बनथे का बोल अच्छा? एक नंबर। है? हाँ। हाँ। अब खाना वाना बन गए है? हाँ। का सब्जी बने खाना में? मखना। अउ? भाटा। ऐसे? ए संगवारी, खाना वाना भी बन गए हमारे घर। ये दे। काय सब्जी जी? मखना, भिंडी, भांटा। मखना, भिंडी, भांटा बने। काय बता तो? ए संगवारी हो, नारियल, नारियल खाबे? ए दे नारियल। हैं? त नारियल खाहू, नारियल। तारी? कैसे करबो बाबू ओला? फोड़बो, फोड़बो। फोड़े के बाद? तहने ला काटबो, तहने ला खाबो। हाँ। खाओ। आई, आई, अउ पानी घलो पीथे का ओकर? हाँ, हाँ। हैं? पीथे पानी। अउ ए दे हमर अंगूर, ए दे। ए दे पानी हवाथे। पानी बाजत हे? हाँ। हाँ। ठीक है। ठीक, ठीक। ले चल, बाय बाय संगवारी हो, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। चल, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, जैसे ही रोटी पीठा मन बनही, हमन ह एमेर पूजा वगैरह करबो, पूजा करे के बाद भोग लगाबो, फिर हमन खुद भोग लगाबो संगवारी हो, मतलब हमू मन खाबो। भूख घलो लागत हे यार। ए संगवारी हो, मीठा भजिया बनत हे ऐसे। एक बार में कते कन निकलही जी? बड़ा कन निकल जाही। ऐसे का? अउ काय काय बनाए ला आथे तोला जी? सब चीज। तब होले? जे भी बनवा ले। उल्लू बनाए ला आथे? आथे, उल्लू बनाए तको आथे। उल्लू बनाए माहिर हंव कहाथे। खुदे उल्लू हे संगवारी हो, तेकरे सेती। देखो, एक बढ़िया हमर भजिया बनत हे, जोरदार। हो दे। बढ़िया दिखत हे यार, एक नंबर। काय डाले हे जेमा, शक्कर कि गुड़? शक्कर। हैं? शक्कर। शक्कर के भी बनथे? अउ गुड़ के घलो बनाथे का जी एला? बनाथे ना, गुड़ वाला अच्छा नहीं लागे, काला काला दिखथे। ऐसे का? हाँ। ये ऐसे मस्त लाल लाल दिखथे ना, एक नंबर। एमा नहीं दिखाय काला काला के? एमा काला काला नहीं दिखाय। मैं तो गुड़ वाला बनाबे नहीं करंव। ऐसे? लेकिन गुड़ वाला ज्यादा अच्छा लगथे का एकर ले? गुड़ में ही बनावय पहिली के सियान मन ह, लेकिन अब के मन शक्कर में ज्यादा बनाथे। ऐसे? हाँ। देखबे, मैं देखात हूँ कतना मस्त बेहतरीन। हाँ यार, जोरदार दिखत हे, एक नंबर। ए ह ना सूखा गुलाब जामुन हे। ऐसे? सूखा गुलाब जामुन, हाँ। बिल्कुल जोरदार दिखत हे यार, एक नंबर। मस्त बनाथस गुना, अब्बड़ कुछु कहीं। त वइसने खाथंव भी। ये बड़ी अच्छी बात कही आप। ऐसे? बनाए बर जानथे, लेकिन खाए बर नहीं जाने। काबर अगर अइसने कहूँ अच्छा खातिस ना संगवारी हो, त अतका मोटी नहीं दिखतिस हे। खाथंव संगवारी। के किलो वजन हे गुनवा तो? 45। वहाँ दे, 45 किलो। हाँ, 45। बाप रे, मैं तो 8 किलो हूँ संगवारी हो। काबर मैं ह दबा के खाथंव। ये दीदी बनाथे मस्त। महू दबा के खाथंव एकदम। त एमा का आधा मोरे। चलो संगवारी हो, बताओ तुमन काय काय बनाए हो यार, बिल्कुल कमेंट करके बताओ हमन ला, ठीक है? हमरो मन बर भेजू। और हाँ, हमरो मन बर भेजू। हमरो घर आहू खाए बर। हाँ, हमरो घर आहू, मैं व्हाट्सएप नंबर भेज दूँ आप मन ला, लिंक मैं डिस्क्रिप्शन में दे दूँ, बिल्कुल भेजू हमन ला, ठीक है? देखो संगवारी हो, जोरदार बने हे, एक नंबर हमर भजिया, बढ़िया, एक नंबर, एकदम रसगुल्ला बरोबर दिखत जी सही में। सूखा रसगुल्ला। काय रसगुल्ला है? सूखा रसगुल्ला। ऐसे? चाशनी, बिना चाशनी वाला। हाँ। हाँ। तो इहाँ बिलई आगे जी, देख के रखबे। ए बिलई संगवारी हो, ए बिलई आगे एक झन। और तीर में ओधा थे। संगवारी हो, ए दे हमन ह पूजा करे के तैयारी करत हन, ए दे ओकर भोग लगाए बर। गुलगुल भजिया बड़ सुंदर बने हवय, अउ पूरी रोटी, अउ ये दे, हाँ, दे हे चंदन बंदन, ये दे चंदन बंदन घलो हे संगवारी हो। अउ एमे हमन ह, ए, काय आटा हे? ये है चावल। चावल आटा। हाँ, चावल आटा से मतलब हाथा वाथा देथे एमा, तो ओकर लिए हमन ये चावल आटा घोल के लाए रहे। दे अगरबत्ती माचिस, ये दे अगरबत्ती माचिस जलाबो संगवारी हो। अउ एहे गिलास में पानी ला तो, एक ठो गिलास में पानी। नारियल कहाँ है? नारियल कहाँ है बाबू? ला तो। नारियल ले जा बेटा, ओती लाबे। नारियल, नारियल। हाँ, ला ना। एमे रख बेटा, एमे रख। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। चलो। ऐसे, ऐसे, हाँ, दीदी, धूप। हाँ, ऐसे। ऐसे, ऐसे पकड़ बेटा। ऐसे आरती करती है। हाँ, दिखा। जय माता। ऐसे, जय कर, जय कर। चलो, जय करा। हाँ। चलो, ऐसी उठा, हटाओ। अच्छा, चल उठा। चलो, मैं हाथ दे, मन में हे कर। रुक, रुक, रुक। चल, मढ़ा। दोनों हाथ लगा। हाँ, हाँ, चल। सब में एक एक ठम करत जाना, हाँ। चल, दोनों हाथ लइसे, हाँ। ऐसे, ऐसे करत जा। हाँ। तो चलो संगवारी हो, ये हाथा दे वाला काम ह हो गए। अब हमन ह नारियल तोड़थन। अच्छा, ये ला पूरा ये कर दे हवय, पूरा मुंडा कोन करे रे पापा? संगवारी, ये दे नारियल तोड़बा बेला, नारियल ला पूरा मुंडा कर दे हे पापा। काबर हमर यहाँ जब भी चौका वौका होथे ना, त एला मुंडा करथन नारियल ला, त ओकरे एहे में मतलब एला, ओकरे सेती एला मुंडा कर दिस। चलो ठीक है संगवारी, ओकर से कुछ नहीं होय, कोई जरूरी नहीं है कि इसने करना है नारियल ला, ओकर पकड़े भी रहना चाहिए। बोल छत्तीसगढ़ महतारी की। फूट गई जी, फूट गई जी। एक काम कर, ए दे पानी ले हे करोती। एला फेंक के आ, दो जगह फेंक के आ। जल्दी आ, नारियल, नारियल। एला रख ना बाबू, जरा देखा। नारियल पानी निकलही जी। नारियल पीबो, नारियल के पानी पीबो। हाँ, ए दे, नारियल पानी पीबे? हाँ। हैं? नहीं पियस? ए, थोड़ा से, ए, नारियल पानी पी ले। अब तो भगवान ला तो नारियल देबो। अब ए दे, एकर छोटे-छोटे भोग लगाना है संगवारी, ओला चढ़ाना है। ए दे, हमन भजिया बनाए हन, बढ़िया वेहे बनाए हन भजिया, वो गरम-गरम पूड़ी रोटी भजिया मस्त चढ़ाबो एमे। ये दे, ऐसे ढंग के। हैप्पी हरेली। तो संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन ला हरेली तिहार के बहुत बहुत बधाई। आशा करता हूँ कि जैसे हरेली तिहार में चारों मुड़ा हरियर हरियर रहिथे संगवारी हो, वैसने आप सबो के जिंदगी है जोन है बढ़िया सुख समृद्धि से हरियर हरियर हरिया जाए। तो संगवारी हो, फाइनली पूजा तो खैर हो गए, ओतिक पूजा हो गए, लेकिन अब पेट पूजा बाँचे रहिसे, त ए दे पेट पूजा घलो चालू होवत हे, ए दे देख सकत हव, जेनो जगह लेगे रहेन पूजा करे खातिर बर, तेन पूरा बचे संगवारी हो। अब एला हमन खाबो ना अन्नू, हमन खाबो ना बाबू? हाँ, त एला संगवारी हो हमन खाबो। अब देखत हव कैसे बने, टेस्ट बतात हव आप मन ला। एकदम मस्त बने, एक नंबर। सब्जी लाबे जी, लाना। मस्त बने संगवारी हो। आए? काय खाबो? भजिया। खड़ा होते, खड़ा हो, खड़ा हो। अरे, अब्बड़ कन सब्जी ला देच रे। ये देख, मखना, भिंडी अउ भांटा बने संगवारी हो हमर घर खट्टा में। ये बढ़िया सब्जी। चलो, मैं खा के बता हूँ कैसे बने सब्जी हा। एक नंबर। तुमन का बनाए हव संगवारी हो, का सब्जी बनाए हव, कमेंट करके बताहू। हमर घर मखना, भिंडी, भांटा बना है, जोरदार, एक नंबर लगत, मस्त। खाहू तुम ना? हाँ, हाँ, हाँ। पापा। भजिया। खा बेटा, ये ले, ये ले। तो संगवारी हो, आज के वीडियो में अतके ही, अउ मिलथन एक नवा वीडियो के संग। अवइया वीडियो में मैं बनाए रहूँ। तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आज के वीडियो कैसे लगिस, बिल्कुल कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर कर दहू यार। अउ चैनल में नया हो संगवारी हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दहू। तो अवइया वीडियो बर मैं बनाए रहूँ संगवारी हो। तो आज के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।